हमन दसोदा दीदी यहाँ हमन छेरछेरा मांगे आए हन। हमर गाना अउ गीत ला अउ छत्तीसगढ़ के विचारधारा ला देख करके हमर दसोदा दीदी ह हमर 200 रुपया के पुरस्कार दे हे। अउ 200 पुरस्कार के जगह मोला ना अन्नदाता ह अतना कन धन दे कि सदा ही वो भंडार में पड़े रहे। बोल गुरु घासीदास बाबा की जय। पैसा के देवैया ला, पैसा के देवैया ला बाबा तहूँ पैसा देबे गा। ओकर घर मा खुशिया ला भर देबे गा, बाबा ओकर घर मा खुशिया ला भर देबे गा। पैसा के देवैया ला, पैसा के देवैया ला बाबा तहूँ पैसा देबे गा। ओकर घर मा खुशिया ला भर देबे गा, बाबा ओकर घर मा खुशिया ला भर देबे गा। ओकर घर मा खुशिया ला भर देबे गा, बाबा ओकर घर मा खुशिया ला भर देबे गा। बोल घासीदास बाबा की जय। ठीक है। चलो, चलो, एक नंबर, बहुत अच्छा। शाबाश। ए माल, ए माल। ऐसे जाबो रोड। नहीं, मैं कहा था, कैसे लगिस? बढ़िया लगिस, बढ़िया लगिस। गाना है हमन के? हाँ, बढ़िया लगिस। अच्छा लगिस है ना? हाँ, हाँ। खुश हस ना? हाँ, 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 तो बस, हाँ। छेरछेरा करे। छेरछेरा। हाँ। वो ठीक धान ला हेर हेरा। हाँ। है नी? हाँ। बने तो है। ये तो हेवय गा, सब झन हेवय, लइका हे। छेरछेरा। सब ला ले लेथन, सब ला। बका गे साले। चला, चला, हमन निकलत हन। हाँ जी, हाँ जी। चला जी। समारू भैया घर आए हन। आए हन। अब समाज के वो आदमी हे। आदमी हे। अउ समिति भी के आदमी हे। अच्छा। हाँ, तो ओकर घर हमन छेरछेरा बर आए हन, जाने जी। आए हन जी। साहेब हो। हाँ। त वो कहथे, वो सतनाम भगत मैं, सतनाम के ही गाना लगावा। हाँ। तो ओकर गाना का हे जाना? वोही जाने महिमा ला तोर, वोही जाने महिमा ला तोर, सतकोटी बाबा वोही जाने महिमा ला तोर। जे हमन के भजन करे हो, गुरु बाबा वोही जाने महिमा ला तोर। जे हमन के भजन करे हो, गुरु बाबा वोही जाने महिमा तोर। बोल सतगुरुदेव की जय। अन्नदाता की जय। अतके म दिखथे यार, कैसे करबे, मोबाइल खराब हे, एक ठो मोबाइल नवा ले वहाँ। एमा ना 100 लाइक कर दे, एक ठो नवा मोबाइल ला हमें। स्वागत ला करना है जी। हाँ। कैसे जी? स्वागत ला करन सर, ये दे। छेरछेरा मंगाए हन। हाँ। हाँ, ओ विजय लक्ष्मी सरपंच कुटी यहाँ। हाँ, हाँ। अउ ओकर ख्वाहिश होही हमर जो सरपंच भाभी हे गांव के, हाँ। अब हमन के, त वही हिसाब से ओला गाना गाय के सुनाबो। हाँ। चाहे जस गीत हो, चाहे गुरु सुनाबो, तेकर बाद तुमन के फरमाइश। फरमाइश ला कर। कसनो कर। हाँ, चल। अपने आधार पे। लेवा। चला जी। चला, चला, चला तो भैया। चाहे वो आज चालू। स्टार्ट। चल। बोल दे घासीदास बाबा की जय। गिरधरपुरी म संगी मेला लगे हे। जय हो। चला संगी जुरे मिले देख ले जाबो ना। हाँ। हाँ। ओकर तीर मारे ना माइक। माइक। चल ना भाई के शुरू करना। गिरधरपुरी म संगी मेला लगे, चला संगी जुरे मिले देखे ले जाबो ना। ला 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 ला। हमर गांव के सरपंच भैया आए हन, हमन ला 200 रुपया पैसा दिस हे और एदे धान हमन देथन छेरछेरा के उपलक्ष्य में। आप सब झन ला छेरछेरा तिहार के ढेर सारा बधाई। 200 तो भैया से कुछ हाँ, ले, 200 बोल दे। यूट्यूब चैनल बात है, दो शब्द। दो शब्द कही ना। दो शब्द। भाई बना दे। हाँ, कही दे। हाँ। कही ना। हमर छोटे भाई मन सब बहुत अच्छा से छेरछेरा तिहार जो है मांदर, झांझ, मंजीरा के साथ में हर्ष उल्लास के साथ छेरछेरा तिहार मनाए जात हे। चल, का सुनबे गाना? घर में आए हन। का गाना सुनबे? कुछ हो रहा? लेना अपन मन से। लो, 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 लो। का गाना? लो, लो, लो। बाप के लाठी बन के हो गे रे जवान बेटा, हावस नादान, कहना वचन ला हीरा मान ले, जग मा होही तोरे नाम, कहना वचन ला हीरा मान ले। बूढ़ा बाप के लाठी बन के जवान बेटा, कहना बचन ला हीरा मान ले। कहना बचन ला हीरा मान ले। जग मा होही तोर नाम, कहना बचन ला हीरा मान ले। जय सतनाम। जय सतनाम सर। हाँ, अब बने बने तो। ए, माइक हे। आवाज आथे? हाँ, बिल्कुल आवाज आथे। हेलो। हो। एमा आथे ना? हाँ? एमा आथे। आधा का दिन देखा था। हाँ। अरे। हाँ। चला, अब गाड़ी के गेयर ला बढ़ावा, अब बर पारा ती ला छोड़ के दे गली ती मोड़ा। मोड़ा जी। हाँ। नहीं, ओ मेर देवा जाए झन, चंडी देवता मेर जाए ला लगही। बाजा। हाँ, चला, चला। अपन अपन खाना ला खाबो। खाबो। निकले हे गाँव के देवी देवता हे। ओ मेर जाए ला लगही। चला, चला। मोर गाँव के शीतला दाई तोला बंदा। बोल सतगुरुदेव की जय। देखाओ, देखाओ, चाचा आगे। 100 रुपया के हमन के पुरस्कारित किए। कुछ कहना चाहत हो सर? कही ना, चाचा। छेरछेरा के पावन पर्व हे जी, सब ल छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई। बधाई हो, हमर चाचा की तरफ से सब झन ला, समस्त ग्राम वासी। चला, चला जी। भूपेन चाचा के डायलॉग ला तो बोला कम से कम। नाचा हे ना, वहाँ गाना बजाना चाहिए, गाना बजाना हे। गाबो घासीदास के ला। काकर गाबो? गुरु घासीदास के गावा। हाँ। चला गावा सर। आज हमर रविन वकील यहाँ चाचा यहाँ आए हैं। हाँ। तो चाची हमन के जो गाना के विचारधारा हे, तो कहथे सतनाम के ही गाना ला तुमन गा। हाँ। तो सतनाम के गाना ला गाए जाही। चलो गाओ। घटे घटे मा बसे हे सतनाम, खोजे ना हंसा कहाँ पाबे रे। घटे घटे मा बसे हे सतनाम, खोजे ना हंसा कहाँ पाबे रे। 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 घट घट मा बसे हे सतनाम, खोजे ला पुरस के कर लिहा सेवा। सतनाम, सतनाम। ले तो कुछ गोठिया। ए, प्रिंसिपल गुरुजी, शिशु मंदिर के। शिशु मंदिर के गुरुजी हे। हाँ। अउ ओकर हमन जगह में आए हन। आए हन। अउ हमन अतके कन मांदर धान साज लेकर आए हन। ठीक है, ठीक। अउ चाचा हमला 1 किलो धान तक नहीं देत। दिही ना, दिही, काबर नहीं दिही? हाँ। ता गुरुजी ला दू शब्द कुछ कहो। हाँ, हाँ। दू शब्द कुछ कहो। नहीं, दू शब्द गुरुजी। ये भगवान, क्या जुल्म है। शारदा माता मोरा, सरस्वती भवानी दाई, शारदा माता मोरा, शंकर भवानी दाता, लेवा शंकर मोर भोला हर गा, त्रिशूल ला धरे मदरिहा। शंकर मोर भोला मदरिहा, त्रिशूल ला धरे गा। कहा दिन ना करा दे गो, मैया, कहा दिन ना करा दे गो, मैया, कहा दिन ना करा दे गो। शंकर भोला ह त्रिशूल धर के। अब शंकर भगवान के तिथि प्रार्थना है। हाँ। ये वो हमर मंदिर ला रचे हे। रचे हे। छक्कन लाल, हाँ। सोनवानी जी हर, हाँ। हमर जो शंकर जी बम बम भोला के मंदिर स्थित करे हे, हाँ। तेकर म काय कहे ना? हाँ। अउ तिरछुल ला धरे मोर भैया, हाँ, शंकर मोर भोला हर गा। तिरछुल ला धरे भैया, शंकर मोर भोला हर गा। डंडा सरन बोल बम बम भोला की जय। गुरु भवानी की जय। कइसे लागिस गाना ह? कइसे रहे? गाना कइसे? बढ़िया। बने लागिस ना? हाँ। अच्छा हे ना? हाँ। त मनोज भैया इहाँ हमर छेरछेरा देथे। गौटिया इहाँ। दान में दिया। अउ 100 रुपया भी दान में दे हे। भी दान किए, बोलिए श्रद्धा भक्ति की जय। जय। सांडो बोलो नाडा। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। सांडो बोलो ना। कलाराम कहाँ हे? जेकर इहाँ चला, तेकर इहाँ चला, बड़े मन के नाम ले डारत हव, हाँ। त सूरी बाबू। नहीं लागा। ये मजाक हो गया से। गलती से नाम ले लागा। लागा कहीं? हेलो, हेलो। हाँ, चला। हाँ, शाबाश। आओ हम नवा आओ साले म भैया। आओ भैया, नवा आओ साले म गा। छेरछेरा थे। का बात हे? अब काय मैं जैसे सुला जा पूछ क्या? कलराम रात रे इहाँ। छेरछेरा आए संगे। कलराम शास्त्री घर। कलराम रात रे इहाँ। छेरछेरा आए दाई। माता के करा परनाम हो। मैया माता के करा परनाम हो। सरस्वती माता हो, देवा ते जुगा जुगला, मैया देवा जुगा जुगला, मैया देवा जुगा की जय। गुरु घासीदास बाबा की जय। भीमराव अम्बेडकर की जय। चला, चल निकाला। चला, चला, चला। चला। कइसे लगिस गाना ह? अरे गाना। नहीं, गाना बहुत अच्छा लगा। रोजगार सहायक भाई। नहीं, नहीं, गाना बहुत अच्छा लगा और सभी को लेकर मतलब गाना गा रहे हैं और हमारे संस्कृति को लेकर छेरछेरा मांग रहे हैं। बहुत, हाँ, वो छत्तीसगढ़ी परंपरा को लेकर चल रहे हैं कटौद में। हाँ, बहुत अच्छा लगा। शिशुपाल। शिशुपाल का जो गाना है, हाँ, गाकर है, मांदर वाले हैं, उनके हैं, बहुत अच्छा लग रहा है कि हर घर छेरछेरा का प्रोत्साहन, मतलब हर घर जाकर, मतलब जो अपना सांस्कृतिक कार्यक्रम है उसको निभा रहे हैं। बहुत बहुत अच्छा, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। त आप मन ला हमन के छेरछेरा वाला वीडियो कइसे लगिस हे कमेंट में बता दहा, एक लाइक शेयर कर दहा, अउ जोन भी कुछ त्रुटि हमर से होगिस हे तेला कमेंट में बता दहा। ठीक है जी, चला चलिए अब। अउ आना वो दे, वो हेल्प प्रसाद ला खा लेत हन जा। हाँ, हाँ, चला, चला, चला। बोल गुरु घासीदास बाबा की जय। आज हमारे गांव के बीच हाँ। जो छेरछेरा के जो कार्यक्रम हे, आज हमन मुख्य अतिथि हो, हाँ। दानदाता हमर शेखर दिवाकर जी हे। हाँ। वो हा मेन हमर संचालक हे। मेन संचालक अतिथि हे। हाँ। ओकर घर में आए हन। हाँ जी। वो 100 रुपया अउ 2 किलो धान दे करके हमला सम्मानित करे जात हे। ओकर लिए एक ठो गाना हे, जाना? का गाना हे जी? ओला हमन गा के सुनाबो, हाँ। जो हमन छेरछेरा मांगे आए हन त। हाँ। छेरछेरा। छेरछेरा। दाने के देवैया ला, दाने के देवैया ला भैया ताहू दान दे दे गा। वाह भाई वाह। अउ शेखर दिवाकर के घर में खुशियाँ ला सदा दिन भरे रहे। ओकर घर म खुशियाँ ला भरे देगा। बाबा ओकर घर म खुशियाँ ला भरे देगा। ए दाने के देवैया ला, दाने के देवैया बाबा ताहू दान दे देगा। ओकर घर म खुशियाँ ला भरे देगा। बाबा ओकर घर म खुशियाँ ला भरे देगा। बाबा ओकर घर म खुशियाँ ला भरे देगा। चला, चला जी, चला, चला। चला जी, वो नाश्ता वाला कर। दे दे, मस्त पूड़ी उड़ी बने हे भाई, नाश्ता पानी ल कर ले। तो भाई से। एकर बाद में आगे के कार्यक्रम ला हमन बढ़ाबो। तो संगवारी मन, आप मन ला कैसे लगत हे भाई, मोला कमेंट में जरूर से बता दहा। हमन के छोट मोट कोशिश चलत हे भाई, जो हमन घूमत हवन आज दिन भर से, तेकर लिए, ठीक है। बोल दे परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। आवव, आप मन के बीच में एक छोटे से गीत। हाँ। पहली दोहा मान लेथन नी। मान ना जी। छत्तीसगढ़ के भुइयां म बाबा तैं जनमे गिरौधाम, देश विदेश ले कतको आथे, अजी बनथे बिगड़े काम, अजी बनथे बिगड़े काम होथे सकल काल को क्षय, होता है सकल काल को क्षय। बार बार सब मिलकर बोलो सतनाम की जय, बोलो का भाई सतनाम की जय, बोल गुरु घासीदास बाबा की जय। दीवाना सतनाम के हो गेंव मैं, दीवाना गुरु नाम के हो गेंव मैं, दीवाना सतनाम के हो गेंव मैं, दीवाना गुरु नाम के हो गेंव मैं। दीवाना सतनाम के हो गेंव मैं, दीवाना गुरु नाम के हो गेंव मैं। दीवाना सतनाम के हो गेंव मैं, दीवाना गुरु नाम के हो गेंव मैं। के आवा तुमन संग मा रमाबो धुनी मन मा। आवा तुमन संग मा रमाबो धुनी मन मा। सतनाम के बोलो जय जय, जय जय, जय सतनाम। सुनता था? मास्टर, डिस्को बजाओ ना। डिस्को। हाँ। तो दीवाना सतनाम के हो गेंव मैं, दीवाना गुरु नाम के हो गेंव मैं। दीवाना सतनाम के हो गेंव मैं, दीवाना गुरु नाम के हो गेंव मैं। हे आवा गुरु संग मा रमाबो धुनी मन मा। हे आवा गुरु संग मा रमाबो धुनी मन मा। सतनाम के बोलो जय जय, जय जय, जय सतनाम। दीवाना सतनाम के हो गेंव मैं, दीवाना गुरु नाम के हो गेंव मैं। दीवाना सतनाम के हो गेंव मैं, दीवाना सतनाम के हो गेंव मैं। दादू, साल भर में एक घांव तिहार आथे। आथे। अब 10 घांव तो डेहरी में दुनिया नहीं जावे, नहीं जावे, मांगे बर। तो ओला कहे, दाने के देवैया ला, दाने के देवैया ला भैया ताहू दाना दे देगा। वो ओकर घर में खुशियाँ ला भर देगा। बाबा ओकर घर में खुशियाँ ला भर देगा। धारन। चला, चला। चलथन। माँ छत्तीसगढ़ के शासन। बहुत बढ़िया भाई। बहुत बढ़िया लगिस। नहीं पान। चला, चला। उहू जगह चलथन अब हमन। ओला मैं नहीं धरा सका। मोर काम चलत हे भाई तिवार। चला यार, चलथन अब आगे निकलथन ए जगह ला। हमन के जो छेरछेरा बर हमन किंदरथन तेकर कड़ी ला आगे बढ़ाते हुए एक नेक्स्ट दूसर घर मा चल देने दे। चला जी। हाँ। वापस चली भाई गया। अब बंद रहा था, तेकर यहाँ जाना ठीक नहीं रहा। तो उचित नहीं रहा दादू। हाँ। चला, चलथन अब। साफ बहे करथे, दुनिया पंचायत आघू करथे। बने बनत हे। कहाँ है चाचा? हाँ। हाँ। इसको हम बजाबे। हाँ। कोन जानी का बाबा बात कहे, मोरे कान मया के गा, मोरे कान मया के गा। हाँ, बढ़ा ले। सब का? ए भैया। बाबा बात करे, मोरे कान। हाँ। नस नस म समाए, मेरे देव तेरी नस नस म समाए। कोन जानी का बाबा बात करे। जय हो। बाबा बात करे, मोरे कान में आगे गा, मोरे कान में आगे गा, दे भीतरी तन के। नहीं हो बाबा, नहीं, 50 रुपये धान नहीं देवे भाई। ला, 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 ला। आधा किलो का। ये पॉइंट वाला है, नहीं सकत। ये नहीं सकत, ये पॉइंट वाला है। देख, का? बाबा। रिकॉर्डिंग में तो आ गए। हाँ, तो ठीक है, मैं तो दे है ना। कतका कन दे है? वो धान हो जाए तो उसका नहीं। चला जी। या डॉक्टर क्या? मन के गाँव। का मन के गाँव? राजा बेटा कहिके तोला छाती मा लगाएगा। ओकर तीर में बैठ जा रहे हैं भैया। लेना तो ऐसे मजा है। ए, पराना ता झोकैया। नहीं सुने के कहिबे, फिर मोला। राजा बेटा कहिके तोला छाती मा लगाएगा, लालन भूखन रहे लेकिन तोला मैं खिलाएगा, तोर बर मैं हा नादान होगेगा। आगे बुढ़ापा मोर बेटा, तोर बर पथरा समान होगेगा। बुढ़ापा मोर बेटा, तोर बर पथरा समान होगेगा। राजा बेटा कहिके तोला गोदी मा लगाएगा, भूखन रही कहिके तोला मैं खवाएगा, तोर बर मैं हा नादान होगेगा। आगे बुढ़ापा मोर बेटा, तोरे बर पथरा समान होगेगा। आगे बुढ़ापा मोर बेटा, तोरे बर पथरा समान होगेगा। चला जी, टाइम होथे वो, मनीष जी। थोड़ा सेटलमेंट कर, सेटलमेंट कर। हाँ, ठीक है। हाँ। कोन जानी का बाबा बात कहे, मोरे कान में आवेगा, मोरे कान में आवेगा, नस नस म समाए ना, तेरे दे भीतरी तन के। नस नस म समाए गा। कोन जानी का